कठुआ वासियों के लिए और जो एक नई कॉन्स्टिट्यूएंसी बनी है जसरोटा के नाम से, बड़ी खुशी की बात है और सबको मुबारकबाद देते हैं इस खुशी के अवसर पर। और तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहेंगे डीलिमिटेशन कमीशन और इलेक्शन कमीशन का, जिन्होंने हमारे प्रपोज़ल को, ये संघर्ष हमने जब सबसे पहले जय जसरोटा फोर्ट जो स्वाभिमान मंच बनाया था हमने, उसकी तरफ से और सनातन धर्म सभा, जसरोटिया सनातन धर्म सभा की ओर से हमने एक रिप्रेजेंटेशन 8 फरवरी को डीसी कठुआ में दिया था। उसको हमने कंटिन्यूसली फॉलो किया और मेल भी करते रहे। और उसके बाद जाके जब डीलिमिटेशन कमीशन की जो पब्लिक हियरिंग हुई जम्मू में, उसमें हमने यहाँ कठुआ को रिप्रेजेंट करते हुए हमने साफ तौर पर मांग रखी थी कि ये जो कठुआ नॉर्थ कॉन्स्टिट्यूएंसी जो नई बनाई है, इसका नाम चेंज करके जो हमारी हिस्टोरिकल प्लेस है जसरोटा, उसके नाम पे रखा जाए। जसरोटा की एक हिस्ट्री है, बहुत बड़ा इतिहास है उसका, और उसका इतिहास 850 साल पुराना है। और इस इतिहास को मद्देनज़र रखते हुए लोगों की एस्पिरेशंस इसके साथ जुड़ी हुई हैं। किसी ज़ात, किसी धर्म, किसी बिरादरी की बात नहीं है, ये कॉमन लोगों की बात है और सबकी आस्था उस स्थान से जुड़ी हुई है। और इसीलिए हमारी मांग थी कि जिस तरीके से आपने जम्मू के अंदर बाहू फोर्ट के नाम से रखा है, जिस तरीके से आपने कटरा के अंदर माँ वैष्णो देवी के नाम से कॉन्स्टिट्यूएंसी का नाम रखा है, उसी तर्ज पर जो एक बड़ी हिस्टोरिकल प्लेस है, उसको इग्नोर ना करते हुए कठुआ नॉर्थ को जसरोटा फोर्ट के नाम पर, जसरोटा के नाम पर रखा जाए। और इस बात को मान लिया गया है और बड़ी खुशी की बात है, बड़े हर्षोल्लास की बात है और सभी को मुबारकबाद है इस अवसर पर। एक हिस्टोरिकल जो हमारी प्लेस थी, उसका नाम ज़िंदा रहेगा। आने वाली सदियाँ, आने वाले बच्चे, आने वाली जनरेशन उसको याद रखेगी कि हमारे जो उस समय जब यहाँ डिलिमिटेशन हो रहा था और जिन लोगों ने भागीदारी निभाई, और इतिहास को याद रखा जाएगा इस तरीके से। और हम बड़ा शुक्रिया अदा करते हैं। धन्यवाद। जय जसरोटा फोर्ट स्वाभिमान मंच की तरफ से और जसरोटिया सनातन धर्म सभा जसरोटा की तरफ से जितने भी हमारे पदाधिकारी है, एह् सारे अस जेह्ड़े डीलिमिटेशन रिपोर्ट जिसलै त्यार होन लगी, ओह्दे बाद च असीं फॉलो कीता कि इत्थै जेह्ड़ी नमीं कॉन्स्टिट्यूएंसी, छेमीं कॉन्स्टिट्यूएंसी, जेह्ड़ी साढ़ी कठुआ दा क्षेत्र कुछ अलग करियै एह्दा कठुआ नार्थ रक्खी दित्ता। अस दिक्खेआ कि एह् कठुआ नार्थ जेह्ड़ा, एह् नांऽ जेह्ड़ा सानूं कुछ पचेआ निं। अस चांह्दे हे कि एह्दा नांऽ जेह्ड़ा साढ़ा जसरोटा इक इतिहास, जेह्ड़ा जसरोटा इक प्लेस, ओह् जेह्ड़ा जसरोटा जित्थै 1019 कोला लेइयै 1836 ईस्वी तक, 1019 कोला लेइयै 1836 ईस्वी, 826 साल, 26 राजा राज कीता। अस चांह्दे हे कि जित्थै हर धर्म जाति दा बंदा इत्थै रौंह्दा और इस लोक कन्नै, इस कनैक्टेड, इस जेह्ड़ी कॉन्स्टिट्यूएंसी कन्नै जुड़े दा। और अस चांह्दे कि इत्थै इक माता जसरोटे आह्ली बी इत्थै, जित्थै हर शरधालु इत्थै आइयै मत्था टेकदा और आशीर्वाद लैंदा। अस डीलिमिटेशन कमीशन दे जेह्ड़े बुलावे उप्पर जिसलै पब्लिक डोमेन दे बिच अस जम्मू गे, उत्थै कन्वेंशन हाल च असें अपने ऑब्जैक्शन दित्ते। ओह् सब तो पैह्ले ऑब्जैक्शन साढ़े उ'नें सुने। उस ऑब्जैक्शन च असें एह् दस्सेआ कि जेह्ड़ी साढ़ी एह् कॉन्स्टिट्यूएंसी ऐ, ओह्दी सब तो ज़्यादा 31 पंचायतां जेह्ड़ियां इस जसरोटा कॉन्स्टिट्यूएंसी बरनोटी एरिया दे कन्नै कनैक्टेड ऐ। और टोटल पॉपुलेशन इस कॉन्स्टिट्यूएंसी जेह्ड़ी 1,02,000 ऐ, जेह्दे बिच 64,397 जेह्ड़े पॉपुलेशन जेह्ड़ी सिर्फ जसरोटा कॉन्स्टिट्यूएंसी कन्नै कनैक्टेड ऐ, ओह् फॉल करदी ऐ। असें डीलिमिटेशन कमीशन दे चेयरमैन और इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया गी असें एह् तर्क दित्ता और ऑब्जैक्शन दित्ते, उ'नें इस गल्ल गी मन्नेआ। अज्ज बहुत खुशी ऐ, अस मीडिया माध्यम कन्नै सारे दुनिया दा, सारे लोकां दा और डीलिमिटेशन कमीशन दा, इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया दा और जिन्ने बी साढ़े इत्थै, साढ़े जेह्ड़े पदाधिकारी और जिन्ने बी साढ़े लोक न, अस सारें दा धन्यवाद करने आं मीडिया माध्यम कन्नै कि एह् जेह्ड़ा इक बड़ा खुशी दी गल्ल ऐ जेह्ड़ी अज्ज एह् साढ़ी मंग जेह्ड़ी इक जैनुइन मंग ही, जेह्ड़ी एह् इक पराना रियासत ही, पराना जिला हा जसरोटा, उसी इक पुनर्जीवित कीता। पुनर्जीवित करने दा इक बड़ा बड्डा सरकार ने इक फैसला लेआ। अस सरकार दे इस फैसले कन्नै बहुत बहुत मतलब खुश ऐं और अस चाह्न्ने आं अज्ज ढोल नगाड़े कन्नै अज्ज इसें खुशी दा इजहार कीता। ते मैं सारे पदाधिकारी और जय जसरोटा फोर्ट कॉन्स्टिट्यूएंसी और जसरोटिया सनातन धर्म सभा जसरोटा की तरफा और जिन्ने बी साढ़े इस कॉन्स्टिट्यूएंसी च बिच जिन्ने बी ग्रां न, जिन्ने लोक न, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई और जेह्ड़े एह्दे बिच बाकी जेह्ड़े साढ़े जिन्नी बी बरादरियां साढ़े पौंदियां, अस भाईचारा बनाइयै इक होइयै इस कॉन्स्टिट्यूएंसी दी डेवलपमेंट करगे। सर, जसरोटिया बरादरी होने कन्नै कन्नै तुस भाजपा दे नेता बी ओ। हां जी। इकजुट पार्टी दे अंकुर शर्मा दा इक बयान आया, उ'नें आखेआ कि दिल्ली जेह्ड़ी सरकार बैठी दी ऐ, उ'न्नै कुतै ना कुतै जम्मू दे लोकें पिट्ठ च छुरा घोंपेआ ऐ। सीटां जम्मू कश्मीर दियां हाल्ले बी बद्ध न, केह् आखगे सर? दिक्खो, एह् अज्ज जेह्ड़ा मंच ऐ साढ़ा, एह् नॉन पॉलिटिकल मंच ऐ, जेह्दे आस्तै असें इक दित्ता। बिल्कुल, में एज ए भाजपा नेता तुसें एह् गल्ल दस्सना चाह्न्नां, इत्थै सब तो ज्यादा कंट्रीब्यूशन साढ़े डाक्टर जतिंदर सिंह दी ऐ और साढ़े राजीव जसरोटिया और साढ़े बबलू होर न। में सारें कोल गेआ से, सारें कोल साइन कराए, जिन्ने बी साढ़े इत्थै ठाकर बलबीर सिंह होर न, इंदू बिंदु होर न, साढ़े जिन्ने बी साढ़े कांग्रेस, सारे पॉलिटिकल पार्टियें दे राय लेइयै, उं'दे साइन करियै, सारें अपने साइन कीते कि एह्दा नांऽ जसरोटा फोर्ट कॉन्स्टिट्यूएंसी दे नांऽ रक्खेआ जा। तां करियै अज्ज एह् पॉसिबल होएआ। पिच्छें सांसद दी जेह्ड़ी रिपोर्ट गेई ऐ, उसलै डाक्टर साह्ब ने बी अस मिले, डाक्टर साह्ब दी असीं मेल बी कीती, असें थ्रू डीसी असें मैमोरेंडम बी दित्ता। में डाक्टर साह्ब दा बी तैह् दिल कोला धन्यवाद करना, सारी पार्टियें दा धन्यवाद करना, क्योंकि एह् सारी पार्टियें दे कंसेंट कन्नै उं'दे में केवल जसरोटिया। अस अज्ज बड़ी गै खुशी दी गल्ल ऐ कि जेह्ड़ा साढ़ा कठुआ नार्थ दा नांऽ अज्ज उ'नें जसरोटा कॉन्स्टिट्यूएंसी रक्खेआ ऐ। एह्दे वास्तै अस डीलिमिटेशन आह्लें कोल बी गेदे हे, असें उत्थै बी मैमोरेंडम दित्ता ऐ। साढ़े जसरोटिया बरादरी दे अस जेह्ड़े बी पदाधिकारी हे, अस सारे गै गेदे हे। असें उ'नेंगी दित्ता, उ'नें बड़ी गौर कन्नै साढ़ी गल्ल सुनी। जैन्युइन मांग ही, ओह् मन्नी बी गेई। क्या कठुआ नार्थ, कठुआ साउथ, दो अलग-अलग बनाइयै दित्तियां गेइयां। जसरोटा इक साढ़ी माता दा ओह् ऐ, बाकी साढ़े जसरोटिया बरादरी दी, साढ़े कुलदेव न उत्थै जसरोटा ऐ, मैह्ल न उत्थै, साढ़ी सारे लोकें दी आस्था जुड़ी दी ही। एह् कठुआ नार्थ रक्खियै उ'नें सानूं, यानी कि अस थोह्ड़े इ'यां परेशान होई गेदे हे कि क्या एह् अच्छी कॉन्स्टिट्यूएंसी नेईं बनी। कॉन्स्टिट्यूएंसी इक बधने कन्नै सानूं खुशी बड़ी होई, बट कि जेह्ड़ा ओह्दा नांऽ अच्छा नेहा, ओह्दे कन्नै अस बड़े परेशान हे। असें फ्ही मैमोरेंडम डीसी साह्ब गी बी दित्ता, अपने साढ़े जिन्ने बी लीडरगण हैन, सारियां पार्टियां न, उ'नें सारें साढ़ा पूरा सैह्योग दित्ता। अस जसरोटिया बरादरी दे जिन्ने बंदे हे, सारे पदाधिकारी हे, सारे अस गे डीलिमिटेशन आह्लें कोल, उत्थै गे, उत्थै बी जाइयै असें अपनी गल्ल रक्खी, साढ़ी गल्ल सुनी गेई। और एह् सारें कोला बड्डी खुशी दी गल्ल ऐ कि साढ़ी गल्ल मनोई बी गेई। एह् इस बास्तै साढ़े जसरोटिया बरादरी दे जिन्ने बी गेदे हे, ओह् बी सारे बधाई दे पात्तर न। बाकी सारे कंढी बेल्ट जि'यां आखदे, कोई आखा दा डींग अम्ब बनाओ, उं'दी कुसै दी निं मनोई, साढ़ी मनोई। जसरोटा कॉन्स्टिट्यूएंसी दा नांऽ जसरोटा कॉन्स्टिट्यूएंसी रखोई गेआ, ओह्दे च बड़ी खुशी ऐ। उस्सै खुशी दे चक्कर च अज्ज असें ढोल शोल बजाए न, मठेआई बंडी ऐ, असें अपनी खुशी दा इजहार कीता ऐ। जै हिंद, जै भारत।